हाँ काला निकाल दादा इन काला मुर्गा मछली हो एकदम मन हम तृप्त गुल खले के बाद तन के रासा लेके खाली रासा में बोर बोर का टगरी खाए के मजे कुछ अलग होखेला के बाना नो अरे माई हो माई अरे माई ना को भय लगता ही में कतना निक बनेले जने खलवड़िया एकदम पेट गुड़गुड़ात रहे खइला के बाद अब लगता कि एकदम पेट में तीहा हो गल कितना सुगर सुगर जे मुर्गा बन गल बटुए अब बतावा बन बता में खा पी के रंग पानी ना खेली तना ये कनिया बना के धो दी ह ओकरा बाद रंग पानी खेल के नहा धोआ के तब खाल जी अरे दादा बनैनी तब हमरा रहल जाता हो आ कितना सुगर बनल कितना सुगर सुगर पीस बानू एगो तो लहसुन के पोटी ले एगो एकर हम है तही गोड़ ले हा तो ना सुगर बन इतना सुगर गम करता कि मन करता पहले सुगली ओकरा बादे कुछ करी अरे नतिया और जल्दी एनु कहल हो कि अरे दादा अपन हाथे बनाओ अपन हाथा खाए के मजे कुछ अलग होखेला कितना सुगर लागत टे पीस पहले खा ली ओकरा बाद पूरी माई कितना गरम बटुए ओहो उरी बाप हाजरता होली तीज त्योहार के पहले खा पिया अरे समझ करती लोग हमरा के भूखे रख ले जब मुर्गा मछली बने तो हमरा रहल ऐसे ही ना जाला कैसे तेजी ये है हम कितना सुगर लगता है दादा इनु कहला स्वाद एक पीस स्वाद का जाने कहां गोइल भाई लोग हमरा भूख लाग गइल बा ए सुनाता हाय हो दादा आई क्या कहलू हो जुठा देलू कुल आई गिरा के बैठल बड़ पालू तरला डर बाटे हो बुझाता के क्या कहता नी कना बहिर हो गेल भिखानी का कोई नहीं हम तो कुछ ना कोई नहीं हां खा तरू लेके हम कराही जुठार का कहता कुछ ना कोई नहीं पर जुठार क्या खाई तार जुठा कराही में मुंह थोड़े नहीं खिलवाइला मुंह लगाई तब जुठ कहाई ऐसे ना नहीं क्या जुठ कहा तो ना तारा के कहला के करले पूछलू जब बन बता में खोइयो ना तोरे खातिर का बना के धइल हो तोरे खातिर बनल हटे किया या तो काट के खाए लगी हो कब कब मिलल नहीं खाना यार में के देखले आंखी नहीं खुका अभी क्या हूं नहीं क्या खइले देखला बुझा तक दलीदर बाड़ी बुझा तक एकदम पेट में दलीदरे आ गइल बाटे अभी केहू ना खइलस बड़ बुजुर्ग बाकी इनकर खाए जरूरी रहल हो और वो का जने कहा में जो वो छोड़ छोड़ के चल जाता जाके कन्या बनावते नु बिया है काना बना के खिया के सब कोई के अगवा देली रुका ना जाते तो मत ये ले कहत ना हां तो कौन को खा खाते नु बड़ू अब के करे के ले जब खियावे झूठावा झूठ भइल बा लेके चलिए तो मुंह पे फेंके ना छिपावे तारा जान जाई हो रुका ना मत ये ले कहत नी मार पतो हो रखी में यो उतर ले बिया चटोरिन पतो हो मार खेवड़े के कहां से आगला के कर कोइले बिया खाई ना आदमी बनैले काहे खातिर बने खाई खाते नु ए लोग के इंतजार करी हम हां ए लोग ने बोला कर के में कोई आदमी नहीं थे बुझाते रहे के बार हम केने जाई मन तो ऊ का हम कहीं की कहता ना हम ए बार खुश बानी हां त कुछ कह ए बार देवर लोग के जहां ना छुए का तहां छू देले बानी आज की बात से सुन ली हनी कोनो चीज तब हम बताई अते पता काटी देम हां होली है तो होली है बस हम इतना जानत नहीं का करी हो का करी चाची है ना आज चाची आ काका काकी लागल बाटे होली ह त होली ह बस काने बानी जी चाची त होली ह गोई नि खारे बतरा ना रही ई का बात तारू बात नहीं चिमकी ना मिलल है तो अभी रिया हल्दी गोल लागली आ तोरा मुंह मरलस खुसरा होली में बना रह जा ओहो दीदी लगा दी तनी लगा दी दहनी तो हम लगा दी ली लगा दी
ई ना कि प्लेट ले ले बेला त तू त एकदम अरे बाप रे बाप, बस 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 घास दे द बरवानी मत घसी। आ छोड़ा ना रहे तो जान जाइए सरसों में लेके गई रहनी हो हाँ या जो हो बुढ़ावा के आ हो बेटा हुआ का तेजू के काहे घर में जगह ना रह का घर पतो नहीं के सामने ई कुल करबू हो तो रंग डलवानी के कुछ और करवानी है। हां मरवावनी हो अब रंग डलवावे के कहता तू कहबू हम कह देता माने कहां कहां रंग लगवानी हम ई पूछता नहीं। हम ना लगवनी हो हाँ। हम लगैनी हो आज अच्छा पटक दनिया के पटकाइल है बताई पटक देनी है का कहने की खोटियौनी है साड़ी हां आ ओकरी बास उहे ध लेनी है गिंजना में ओ ये तो लगला बेचारा चिल्लाए। ओके खुश बकना रहा चला बाबा तो खुश रहा खूब बना रहा जा खुश रहा जा ई कौन गोला दला ढुका दी ओय में आते ढुका दी अरे बाप रे बाप पैक खटी अरे दला लगा दी गलिया में तनी अरे रहो अब परेशान रुक दी टिका अरे भाई रुक रुक देता है तहारे भी नहीं खे तहार नहीं खे तहार नहीं खे जाने वाले में देवर जी बोलो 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 तू अपन लेके आवा बोलो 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 अब देखो ये दादा देखो तो ना चाची देख अब जाए द डललू त डलावा के तन तू पूरा पूरी घर ले खियाई जकरा काय करे पुआ पड़ी तो घरे न जाई के रोड पे आके खाई अरे तहार पूरा देखले बानी परे से ये रहेला देखले बनी हमार ना देखले तो कैसे रहेला ये हमार ना देखले हम अपन भौजी को पतर के भौजी जौन सवर के भाई नु हते हते पुआ बनावे ली उनकर देखले कम नहीं हमार तो शहरी पुआ बनेला कलछुल वाला जी चली की आई जरी लागे गइल बिया जरी चली की आई तब कहले की आई जी छोट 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 पिचु करिया से चोख पिचु करिया से खोद जन बदनवा जनवा जाइए देवर जनवा जाइए देवर हउए भैया के धनवा जनवा जाइए देवर नीचे ऊपर के नहीं हो ना के नहीं बारे ये से होली देख ला। हम चल जातनी बबुआ ना जाते ने बड़ी होनी बतिया ऑटो ले जाएगा बा छिनारू लगवले नहीं का हम होली रुको तो हम होली ना ले बुझाता नहीं आवश्यक चीज अलग अरे रुको ना डलवले नहीं किरो बनो अरे रहो ना। होती ना जय दादा भाई हमर पड़का देले बाड़न हां तो अब घटिया नु हमन होली में का बोले के बाटे हो होली में जानते बड़ी बाड़ू डर लागे ना कुछ ध लेलन खोदिया देवेलन हाँ ये दादा हमारे नैयर एगो भौजाई के एगो देवर न बेलाम से फाड़ देले रहे दोनों हो ही सर लट का करब हां त का करी हो का करी मर मजाक ना करी जिंदगी में का बा बबुआ का छोड़ के बनिया मर दो के अपना ठीक बा जाता नहीं हमरो घरवा चुस्ता आइल बा खोजत हो सब बनावे खातिर आइम घुमत फिरत अच्छा आइम रखले रहिए हमरो बखारवा ठीक बा का जानी कहा गोनी मम्मी और जे ना कहता ना कि मुर्गा बना के धो देनी है आके खाएला तो वहां सबके बुझाते नहीं कि मुर्गा सेरा जाई त कम नु के घर में गरम काहे न दियलु ह घर में गरम काहे न दे के बोलैलु ह लागम करे असही अब का करी हम जब एथी हो गइल त कबे के बना के धइले बा लेकिन बूढ़ी के अभी तक ले पता ना चलल कि कहां गइल बाड़ी मन अनसवा के ध देले बाड़ी एकदम से नी कहता ना आदमी के जोहिया ताकि आदमी हो ज्यादा हम त अपन नहा दो के लुगा फटा पहन लेनी अब कतन मनी कोई गाल में अबीर लगाई त लगाई आना त कुल ठीक है ठक बा अब का हम नहाए थोड़ी टाइम कोई रंग फेंकी त थोड़ी फेंके दे हम नैन और साड़ी अपन बिहौती पहन के बैठल बानी एथी करे खातिर रंग डलवावे खातिर बिहौती पहिन के ना निमन निमन चढ़ौले रहती तो औरी का करतू चलल नैहर के कैसन रही त निमने न रही मार जाने खाना लिया वजह कहनी हां कि कबे के बना के धइले बानी बबुओ ले पठवैनी ह विदा कनी के जोरे जो तनी दादी के बोला लिया तरवा ना तरी है खुरकुची गड़ गइल हवे कैसे जी कहां तेलहन में लेके हो बेटा चल गइल कहता ना पहली बात त कहता ना हे दूड़िया ले ले बानी की रे कहता ना रंग पटका पटकी भइ रहल है मन लाज ना त काल जानबे करबू जे का छिपावे के बा त का करते लहाना में गइल अरे हो बूढ़ा बाया हो मौगड़वा हो तेजुआ न तेले कमरा का सरसा में ढुक गइल न हसा हां त हम पटकैनी ना पटक देनी धलनी गिंजा न आ बस छोड़ा भौजी बस जा मम्मी जी एगो बात जाने न बुढ़ा गइनी तब बुझाला कि अभी हमार रवा लड़की हनी
ये तो का करी हमारा पतोहिन के हमेशा हमेशा हुरकुच्चा तर हमारा ठीक ना लागेला। बेटी पतोही बाटल बड़ी स जौन खेलवड़िया हो खेली सन ऊ पतोहिन के डांटेली स का ए जे के करतौ अहो भौजी आ तू ना देखलू का भइल आ चुलिया भी बना के छोड़ देलबो कबहिले तो का करी कहां कपड़ा पर रखी का हो गइल बा का खाइबे मुर्गा खाइबे हां खाली हाल एक पीस चूस ली हो धइल बाटे ई का कहता जी भौजी खा गली औरो का खा गई पागल हो गइल बनी का रौरा नहीं की भौजी हम पागल नहीं की हो गई अने हमरा के पागल कुकुर काट ले बा तो के कर के पागल कुकुर कट हाँ, ले ये दादा। पागल कुकुर आहो। कट ले तब हम ना करती रे आहो कहां देखलू ह कहां ओ मुंह जे धरबा नहीं कराई तो सल ध देले भैया का बुझा तक लाज डर नहीं खेलागत ये तो करे के बनावे के ना करे के ना तो चूल्ही के कैसे आ गइल ह अब हम जानता नहीं कैसे आ ओके बनावे करे करल और हवे नहीं कि भूख लागल पे तक के करा के ताकी कि हमरा का परोस के लिया के दी सुन ली हमनी के त बुढ़ाई नहीं जा अभी तक ले रात तक ने कि सास ससुर ना खलस तो हमनी कैसे खाई जा बस कर हो गई पीछे पीछे के पेट में आदमी का आइल कीड़ी जवान मर गइल। बनत ताटे मर गइल पेट में का कीड़ी जिम्मेवारी लेके बैठल बानी तनवा खाई के के कहनी तबे हम खाई हमरा त खइले बिन मरी का चल तो जकर मुंहे में डाल के गरगोज देतनी ओकर जाई रौरे में गरगोज देती है हाँ। जाई हमारे में का गरगोजी हम देखा ना अबे बता नहीं हमारा के बनैले बानी ठीक है न कहत आज हाथ ना टाइम भइल खाई ना भूख लागल बा त यहां के तकानी काने काने तू तो उहे कर। तोरी में आथी में ढुका बाबा तने जाके ढुका तारा तने दे दे बेला परोस के खाई ना हमरा भी मत कहीं जी खेलवाड़ी जाके अपन माई से अपन बाबू ले जो कहीं लाख के बाड़ू लोग मने मने नहीं खुलो रौरे 5 लाख के बानी हमनी के 3 लाख के बन जा 5 लाख के बानी हेती चुकी लेकिन बता ना मरचाई लेखा बोली ना उनके का कहे खातिन के बाप हो बाप सूखल मरचाई होनी यहाँ के जतन तन देखिए दादा कि सही में खा गइल का खेलवड़िया आ ये दादा आज हमरा होली से इतना नफरत भइल बना कि का बतावे के लागत है कि कपड़े धले ले बाटे अभी तो तनके बेटा हुआ डल ले बना जाए इतना हमार सर दुखाता टे ये दादा अभी भर दिन बाकी ये बाटे का जानी का होई का नहीं अरे बाप रे बाप फेजा कुल काला कहता ये दादा कहां बानी जी आ ये कन्या होली सारा दी तनी मनी छुआ के छोड़ दा छुआ के छोड़ गोड़ लागी खुश रहेगा खुश रहेगा गोड़ा खुश रहे के बाटे औरी का हम ये ना कहब कि अपन गोड़ा बा ठीक बा हाँ खुश रहे डाल दे अरे का डाले के बाटे कने की तो तब का मिजाज हरियर बानू अरे का हरियर बाटे बस पहले बेटा बताओ। कथु मारल जब एक पैक छीना रहू का हो अबे आज होली ओ बेरिया वाला ना करियो काम ना करे ना ओ बेरिया वाला काम ना मुर्गा उर्गा बनल करियो ओ बेरी पी हम मिजाज बनावल जाओ मुर्गा ना बनी त का बनी हमनी के घर पे जानते बानी कि होत सुबह मुर्गे मछरी ये कुल चलेला पकौड़ी सकौड़ी अपन तल्ले आवे लच्छी खाना तनी एक पैक मार ली तो वो हम एक पैक मार सही के अभी आदत मैं नहीं देही के छोड़ ले दर्द दूर हो अभी जाए आदत नहीं छोड़ ले पियला के अरे होलिया के दिन खाली मारी ना एगो नया साल के दिन बस ई कुल आदत छोड़ दिया ए जाए बाजी केने बालो इहो बेटी बच्चा गोड़ लगता है खुश रही अरे चोटी में धनिया बनल बा अरे धानिए ना हो दादा नयका डिजाइन के हटे आहे बेटी सही तो धनिया तो होवे अरे धानिए ना देखो मौकत नहीं खेनू मौकत नहीं खे छिनार हां माने रबड़ के जगह मने का बनल बा एगो गाज के करे जी कि नजर न के करो लग जाए हुस्न की चोटी पे छोड़ा ना एगो नेबुआ दो चार गो धनिया लटका ल चोटी में छिनर जी हो खाऊ त सही के एकदम कनी का बनाइले बोलो बताओ ना भूख लागत ठेको बनल बाटे पुआ बनल बाटे गोजिया बनल बाटे अपन मुर्गा के खाई बनल मुर्गा बनल बा हां मुर्गा बनल दे दी आपके घर में के बनल का जी बना रहे का कही आ कही कि ना कही का भइले बताई का भइले और छोटके भजिया में ना किया बा खा गली कुल मुर्गा जान जा लो करुआसन है का ए दादा काहे ना कैसन घर के आइल बा टूटा भांगा वही पता मार उतान आप कमाई चलत रहनी है जैसन करिया मुंह कइले बाड़ी की फिर त्योहार के दिन अथु हो गई मिला हाँ? होई कबो के भिखा मंगिन का बेटी हो यहाँ देखले हइये ना हो यहाँ तोर त्योहार के दिन चाहिए हो माने ठीक कहताड़ू भिख मांगने घर के ही अब जा तक हम लोग की माई ए बाबूजी की पहला ही खाली लियो तब का कराही तसली आगे संस्कार नहीं खे संस्कार रहित न नेहा बुची कि अपन बेटा के शादी कर दे हाथ गांव में कहते कि कैसे जिम्मेवारी केहू के हम ले ले बानी आई हो दादा तनी से लगावा आरो की जी कुल हम महू अरे। बना दे
हम का हमनी से डलवा में अथु होता टे भैया से डलवा लेतनी आ कप दिना नहीं अब ची सुगर लागत नहीं कनी भूख लागत दन चली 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 दाल को जे लेके दे दे हम गोनी के चला तनी खा ली चले के दूसरा घर अच्छी बड़ी रही ते जाई पई घूमिया हम का कर जातनी कनी हम जाई हो भौजी गोड़ लाग जाई हम ना जाई ना हम अबीरा रंग से दूर न प्रभु नारायण शिव शंकर दूरे रह कहते न कि चली खा ले तब जाई अजी बेटा बड़ी पियले माना समझ जाई एनी ओनी ना खेले ना जाई खाली गोड़ लाग जाई चली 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 तो खाली चली हमारा तो अरे खोवा में का गोजिया बनाले बानी चली जा चल हां खोवा में का गोजिया बा बापू बाप हम न देखा तनी जू में जू पर बटुए लागत के ढेरे खा गोनी है बुझाते ना रहे हम खात गोनी निक लागत गोल हम खात गोनी है मैं मुर्गवे खा गुल बानी हां त खाई ना भूखासन एकदम पेट खाली तब त हइए चाहबे नु करी अब एक दूगो पीस में फरियाए वाला बटुए ना एगो दूगो में कहां फरियाए वाला बाटे पूरा कराही के खइबू पूरा ए टोला के लोगन के घर के खइबू तब ना फरियाई बियाए बैठल बड़ू हिमाइया हिमाई कइले बड़ू हां यार खा ले बानी जे ओसे कम दर्द नहीं खे ओ खत ठीक कइलुआ कोनो बात नहीं खे सास ससुर का ना पूछल जाला ज्ञान थोड़ा नहीं खे उमाई देले बस बस तार हइया पलटइबे करी हाय हाय करत रह ए दादा कर हाय हाय कर बोचल बा हतना रासा बा खा लीही तू ही जरा सब पी के आला लागे जा पिसवा टूटे टूटे का बा हतना रासा होय चल तू लमका गोलका सोझका टेढ़का कुल खइलू हन हां जी का बताई खइलू खाए हन के मन ना है लेकिन के जन कैसे निक लागत गोइल हम खात गोनी निक लागत गोइल हां तो दूसरा के हाथ के निके लागेला अरे खेला बड़ी जब तोरा के कर लेकिन नहीं के बनावे खाए के नहीं के तू करे के हां जब तो कने के कुछ छुए के तो तोरा कैसे चल गली मुर्गा बनावे आ खाए लागल त खाई ना अब और बताई ना भातार के सास ससुर के थोड़े ना इंतजार कइल जाला अपन ढीड़ देखल जाला ठीक कइलू हो कोनो बात नहीं के तनी होलिया बीती जाए त एबार देखई ना टिकट कट गइल नैहर के त कही ह आओ तू खा गइलू हां कहता यार ई ज्ञानी माई ज्ञान दे तरी की हई हई बचल बा मगर लमका टेढ़का गोलका सोझका कुल खइलू हन हां खइले बाड़ू ना कहो तोहार ढीड़ में औलता ऊ काहे खाती जो हो काहे मुंह बनल थोत लेखा बस दिया रखा जाई काहे मुंह बनैले बड़ू ना भला का ढिड़ावा बारू देखाई के पता छितर कराई के मीठ खा जाता रू खाली ना बा कि मोटा की खातिर सा लेकिन खातिर सब पता रखी हां ई तो पतर ठीक के खातिर सा ठीक कहानी है देखी कैसे सुनतिया गटा गटा देखता नी अरे स्टील है स्टील लोहा दे बना ले बिया सुअर लेखा देखी ताकतिया माई देले रही संस्कार तब न देखला बुझाता कि हमारी मर्दा के मेहर ही हो ओगने पसर के बैठल वेला शर्म बा तनी को उ जान गली कि जैसे हमारा टिकट कटल बा बात दी मम्मी जी एगो लथेर होली सर बोलत रह एगो बेहाया उहे बेहाया ओए करतिया देखी ढकच द बेलौज काहे की लाजे लिहाज नहीं के कोनो बात के देखत नी नु देखी बना के सुआ लेखा मुंह हिस्सा का के बैठल भी एकदम गुमसुम लगैले बिया बात बा के नहर में माई बाप तक खियौले नहीं खे माई बाप खियौले रही तब ना केहू के चाची जी आपकी घरे बड़ा हवा सुननी हैप्पी होली है हां उड़ियाइल हवा आई रहल उड़ियाइल बा ना ऊपर नीचे के कुल हवा बहल बा अजी सुनिए कि कराई का मुर्गा ना पाता हो जाता थे हो जाता ऐसा तो हम पहली बार सुन ले बनी गांव में का एक पानी है तोरी गांव में ये कुल होला का हां हमार का मुंह ताकतरी देखले साफ ना गुंगी सदले बहरी कैसे पता चल के मुर्गा खा गइल बानी आही दादा काहे लइके देखला से त लइके ना जाके कही चाची जी बच्चा भगवान का रूप होला बच्चा भगवान का रूप होला जितना हमारा बुच्ची से पटे सिखावा का सिखाई तू तो बड़ी छिनार बड़ू हो बड़ी खेलाड़ बड़ू हो देखी साफ एकदम में साफ बोलते नहीं के बेशर्मिया साफ हां ये लेके बैठल हो घर खाए खातिर छिपा में बड़ जेठ के लाज ले ना देखा बुझाता कि देखा बुझाता कि नारद बाबा बैठल बड़ी थूक दी नारद बाबा बैठल बड़ी मंदोदरी बन के आवाज नहीं के निकल देख लो ओगो तरमाई रखे बड़ी का के हां कहत ढेर ना बोले के हां कहीं जा चाची जी चली तले दुगुलिया छोड़ के आवल जा होने ले चली त डुगुरी हां वो ये मतलब सारा रा जोगिरा कहला के डुगरा डुगरी कहल जाला अरे
और नहीं की कनिया भाई का हां ओए हाय हां की माई है हाय मुर्गा में जी राकेश से सब ये है का आए दादा का है नौकी चाची नी जी चाची जी यार पतो करिए भी है, लेकिन ठोर तो एकदम खा भइल बा जैसे लागत कि अब लड़ी तक कब लड़ी कौनो बात ना खिलाड़ी आदमी का निशानी ना हम देखो देखला खिलाड़ा आदमी का आइए दादा एगो बात कही तो के हो कनिया हां कुछ कहा तू लागत कोई बार लेके भागल ललू अपन नई घर में ना ना पापा कर बिया थरिया के खा एगो बात कह दे तनी हंसियो बरता खिसियो बरता तू और कुछ के बारे में जानबू चाहे ना जानबू हगाला के बारे में छिनार के बारे में हम जाना त नहीं है चाची खाए के तो खइले भी है कि काल बताई अगर भाई बाप के बुलाइम तो देखी पहले सही बतावा कनिया सही बतावा भातार से तोरा पेट नहीं खे भरत ना भरा रही तो ऐसा ही करी ऐसा ही बैठल त भी है चाची जी है ना राकेश चाची मंगे में सेनुरा उहे दर के लिए हाँ तो तब का हमारे पतो ही बिया लेकिन खेलवाड़ी बिया खेलवाड़ी ओ केने कटल बा 7 गो भात खेलवाड़ी है दीदी जे ही दुलही कनिया खेलवावत के कुल बतिया सलवावत के रखनी उतार मैं खा गइल बा हो 7 गो कोना ओकर मां खा गइल को गो ला त खइलू 4 गो रहे 4 गो त खा गइल बानी बस करो जोर कहाँ से आवता टे लेके बुझा लेकिन कुछ कही इनकर खा के चुरा के खाए के आदत रहे से देह पे मांस नहीं के चढ़ चुप रहो तहार का चल बेटा ढेर बोल तो बुझाई नु तनी कम बोल तो चली बनी बुढ़ाई बुढ़ बात तार लो कि हेई तेरे हम तो हंसा तनी कनिया मर्द के कमी नहीं की खइले हैं ढेर तू छिना रहे थे देखले बाड़ू तरा तो कमे छिना रखो तनी मनी हाल आपके घर में ढुक जाताड़ू अपना मर्द के कमाई खाता नहीं कोई और के नहीं खात ले दे के आइल बनी अरे को दिन से आइल के मरद के कमाई खा अरे त तू हमरा घर का हड़ू हमरा घर का तू हड़ू हमरा घर का हड़ू हो हां मार दे तो झोंक दे मखिए में बाबी मर्द के बिया आइलो बने तो हो बिया आइलो बने नहीं से हंसनी है घर बाहर पलान कइले बा घर के बाहर के पलान कइले बा मारे के पलान कइले बा मारे के पलान कइले बाड़ू जा हे छिनरो तू छिना का सब खानदान छिना तार माई छिना तार बहन छिना तार भाई छिना माना तो तोहर माई बाप भाई सब छिनार हम हो छिनार हां ठीक अपना के तो हमर माई कैसे छिनार हो गइल तू बड़ा दूध के धोल बाड़ू हम तहरा घरे कहे कोई नहीं हो ना ना हमारे घर से तब तोरे घरे ऐसे मत कर हां तोरे घरे आइली हां हां के तक कितने हम बोले बजे का हम लोग डाटा हम लोग बोलो जा थूक दे हम थूक दे चाची घर समझ गानिया भवा दिना चली बाड़ू रे त भके करिया न करू आय हो रे हट त दीदी हाय ले बाड़ू नु हाय ले बाड़ू नु तू ले भाई इसमें बड़का को तमन के मार दे के खुश कर देबी हमार मर्द के ते खुश कर देबी अपन गोर का खा के अरे का कहले बनी रे अरे तेरे कहले खुश कर देबे खुश कर देबे तब अपन पतो रही नु तो एक का बार दूध का धोल में तो जावल मारदा फिर हमरा हमर मर्द छिनार नहीं कर पसंद कर हमर मर्द हमरा का पसंद नहीं कर हम छिनार बनी हमरा का पसंद नहीं कर दूध का धोल में चल जा दूध का धोल में चल जा दूध का धोल में चल जा हमर मर्द फिर छिनार बनी त सुइया तारी के लतिया काहे का न चढ़ हम गांव घर हला कर मुर्गा खा गेल हम हाला थोड़े ना देखा का खेलवाड़िया के देखिला ठीक बाटे मार ले आज भर मार ले काल ना मरवा देनी तो कही है देख ली जाता नहीं तनी चिखाना तनी भूज ले ऐसे तो हम 5 गो रोटी मार गल खाली गट्टा में जो रोके के चाहिए अपन बनावा सा खाता हमारे यही के लालच रहा और कुछ के लालच नहीं खे अपन अब तो बोलाइम तो अइबो ना करी हसन ना वही हसन तनी ना कहि से तनी नीमक दे दी तनी मर मसाला दे दी ना कुछ ना करी हसन कोनो बात नहीं अपन जांगर चलाई एमे तनी मसाला नीमक डाल दे भुजा दे चुरू करी बात से तो हाँ तो जे खाई ना उ कहबे करे चिखाना तो चिखाना होला ये दादा पैसा लागल बाटे ऐसे कैसे फेंक दे पैसा लागल बाटे आरो तनी 10 सारा निमका बा केहू के सुनाई के हमरा के दिह सा निमका आ मसाला मम्मी जी ई जे का कर तनी बाबूजी मार गाड़ी दे तनी दुआर पर मांग तनी चिखाना ते
चुटकी मसाला होता तन लिए होते कहां से ले बरसा नमक होता नहीं मसाला होता 10 मसाला ले ले तो कनिया ले ले आवा ऐसा तू कनिया से मांग दिया कि उ कनिया हिलिहन डोलिहन ना मसाला लेके आओ तक निमका ले ले ना निमका खियावा सास के रोवा आशीर्वाद दे खियावा सा ली दा और दिया ओई में मोय बाटे मोय बा ओई में आई हो दादा उतना ना जी कम में डाली तनी के ना बा मने हमारा खाए के बाद तारा और हमरा खाम की बाबूजी ना अच्छी खाना मांगता नहीं हां दे तनी उनका रखे उनके दे तनी हम उ तो बोतल ढर कई हम नींदारी हम तो द नमकवा नमक वाली आता है भूजी ना भुजा गई नमकवा लियाव नमकवा से गली लियाव आ कहनी हां ये ठीक लागेला हई हां लो छोड़ केवल दी। चीज में मसाला डलाई तो ना ठीक लागी जहरों में डलाई तो ठीक लगी अब का मुर्गा का पैसा जा रहा है आज के दिन मुर्गा तो बुझाता कि सोना का भाव भइल बाटे ठीक है कहनी अजीम सोना के भाव भइल बाटे ई बात रवा ठीक कहनी हां आदमी अरे माई ओही ना काहे नहीं इज्जत बाबूजी के बना करे उगाड़ी ना तो जरा बैठ के इधर जूता पहन के बबुआ जी ढुक आई चुहनिया जूता ना पहन के हम तो कहां जाए बस कर हां डाल के खूब नीमक जो तो बाबूजी गरिया तो तोरा खाए के बा दिन हम जो तो चलाई गरिया तवन गरियावत तो गरियावत अब उठ जाई हमारा आज के दिन अभी बुझत नहीं ख तोरा अपना मन से बुझाते नहीं कि ले जाके दिए पुरनिया भइलन तू तो भाई अभी ना हम तो जवान बानी हम तो बिटिया बानी 12 साल के तबे ना हाँ। भूख लगे लागत है का जने का कुल्ली आइल भाई अब बुझवावत है खार मुर्गा लिए नहीं रे इनके ये काम बहु गरियावा तनी बाबूजी तो ठीक है ना बात दिया जाए तो जल्दी से तो जा दस ई ना मास तो ले जो दिया उनको के थोड़े कराए उतार कर फेंक दे मल कहानी खत्म कर दे अपना मन तो हनु जानी के ना बुझाला वहां के पी ले बानी ना बाबूजी ऐसे गरियावा गरियावे तो तो ए बाबूजी ना आई तो ले का जाके दी छोड़ा ना का वो छोटका होई? पत्थरी का रे मई वो छोटका पत्थरी तो छोड़ छोटका पत्थरी उका का आला अरे मुर्गा में का सेटवा हरे सेटवा हवे हो गई सेटवा भुजा बनवा गया मुर्गा बनावा सा मुर्गा बना के भूज के उनके दिया तनी मन टेस्ट कर एमे से केहू के ना मिली बाबूजी के ना दे ना मर मर के घामा में बुखार हो गइले करे चलते मैंने बिख कर दियन तो ठीक बा ऐसे कैसे बिख कर दी हां डला गई मैंने पानी से डाल दी ना पानी में कुछ नहीं डलाई रहेगा हो गई हां मैं खा जे कुछ ऐसे तो बढ़ता है वजन ना यही से ज्यादा ना ज्यादा वजन बढ़ता तो बढ़े तो अरे तो से एक ठुक चुआ दे पक जा हैं? चुआ दे तो से एक ठुक रुक न जाई बात हवा से कह के चुआई में तनी मानी एकदम तनी मानी देखी हां हां चलो रहता तनी पाक जाई वो तने से हां ओतने से पाकी जाई आ मुर्गा भूज के जल्लू जा निकाल के उनका का प्लेट में हाथ में भेजा दे दुआरी पर जल्लू जा हम भाई जल्दी तो बटाइम तबे ना चार गो आदमी बैठा ले बानी दारू हमारे गाड़ी दे तनी तनी कहां भी अरे वो बुढ़वा आज के दिन बुझा गल हमारा हाथ छुट्टियो करी पर जाई बाबूजी मैं बोलावा तनी दुआर पर रंग उंग लगा करवा हे जे का बुझले बन जाई हम भूज के रख दे हम कहनी हां मान ला के गाम न गने आज के दिन करेजी पथरी या टंगरी मार मिलेला तो कहना रे बुढ़वा बैठल ना बारे जो बिटोर लिया फेकारी बात बिटोर लिया अरे उहे 150 दे के लगे पैसा नहीं के नती उ मरते मन तक का हवे त्योहार के दिन आदमी दुनिया मरद के गोड़ लागल लेकिन हम गोड़ ना लागब काहे ना लागब कि बताब गोरियवला अनाज बरिस बरिस त्योहार के दिन कहत न हरी महतारी के इहे तहर लागल बाटे इहे लागल बा हम जाई होई ढे कुल्ली आवे त ई ऐसे कैसे खाली हो ढेर लज को कर भल बना में रखले बड़न ला जाता रे बुढ़ारी उम्र में 150 उनकर लगे नहीं खे ओके जन मम्मी जी का करतनी का नहीं करत का मुर्गा लाल बनी तो अपने समय भूजे तनी बनावा तनी कहतनी कि ना जब तक मुर्गा बन ना जाए तब तक चूल्ही बिठे कहीं नहीं के निया के जीभ ना कतना बड़ा का भइल बटन तो बुझेबे ना करेला आ पर्व त्योहार के दिन कहेला कि बेटी पतो के किला जखन हई क दिया ले बेटी हई क दे लेकिन उहा के ना कहिए नहीं के सकत नया नोहरा के हम सब ए घर के लूर रन सब सीख गइनी आदमी कल से कम लजा ना वो नया नोहरा आदमी आवे त कहेला कि ना ज्यादा ओकर लाज रखी ओकरा भी ये सब ना करे के सीखी ताकि त फिर वैसे ही दोहरी आई लेकिन ये घर में उ सब के कोनो मरिए मने आइते नहीं खे सब अपना आप के हई अपना आप के हऊ अपना आप के हमारा का मतलब जब सब खाइता हम खाइम ना खाइता ना खाइम हई बतावा हो साल भर के दिन में पर्व त्योहार के दिन में बुझा तक बतावा हो ऐसे ने सास सब कहोली कन्या अरे कहां बैठी हो हई देखबू देखो तो ए दीदी जी गाना बजाना का होखे जी जब घर में निक से आदमी बोलते नहीं खाना हमार मुंहे फूल रहता त आ
का बोली हां चूल्ही के तो बैठल बाड़ी मार मुर्गा लेके हाड़ी भर क कतड़ी के हम जवन क लेबो करी बाद कोनो जवना का मन करते उन बनाई खियाई कैसा लगता हो कने देखो बताएं दीदी भैया हमार मिस्त्री हो छोड़ के रहेला उ दिली का टेंशन ले बड़ हो होलिया के दिन बताएं दीदी घर में सबके मिलजुल के पर्व त्योहार के दिन रहेला तो अच्छा ना लागेला बुढ़िया कंचो दिया एकर कबो जीवन में पेटवे नहीं के भर ठीक ना तो बेटा पोतो आ गुलन जब तक कम से कम उतना तुम्हां के अंदर दिमाग रहे के चाहिए ना कि घर परिवार में कैसे रह जाला ये बतिया हमनी के कटने तनी निक लगे कि ज्यादा दूसरे घर से आइल बेसन दूसरा के खून अपन सोचदानी कमजोर नत कर एकर इते तो बुढ़िया के तोर त्योहार हवे एकर कुल ड्रामा डुगी यही ने चलेला बुढ़िया का सही कहता नहीं जी ड्रामा तो डुगी ना करे ई तरह देखे लो हम पनी नहीं रही ना कने नहीं उनी टगले रही ना हम जानत ही नहीं एकर नौटंकी बुढ़िया का तो तने की अति अब उतरल बाड़ी जा दौड़ जा पहले ही उतरल बाड़ी त जानत नहीं ओकर कहानी बुझाता कि इनका जन कोई आदमी है के अपने आप के खूब लगावता नहीं मतलब बताई अर्जुन मुर्गा अपना से बनावता नहीं हमनी के कहती हमनी के बना दे रहती जका हमनी से निमन के बनाई मन में एगो बहम हो जाला कि ज्यादा हम अपना हाथे चटक मटक बनवे त अपन हाथ से चटक मटक बना के खाए कोई का कही गांव बाड़ी में बनौले बाड़ी जिंदगी भर अब यही पर कब पूछो ना त्योहार के दिन त कहबू ना के कहतड़ी ओ चाची ए जगह बतियोलो बनाओ लोग बुखाई बनता तो मार गाड़ी देतवन गरिया जी त बनावते बाड़ी कहता उनकी चर को जगह पता हुआ अभी तक ले भूखे टटराता आज ही बनावते नु बाड़ी पतो आज के मलकाई चलता तो जब मलकाइन जब जवन कहियो तबे ना तेवन होई हां हई के दिन के लिए डर चाचा ई ना छोई बाज गाना बजना ना होखेला का उही खातिर एजा ना होला हो ना होला एजे ना होला ओए दीदी जी ना कहे के हमने के बड़ा फील्ड बाटे स्कूल के फील्ड हटुए होली से 10 दिन पहले चंदा तसले घर पे 50 गो 20 गो जेकर मतलब 20 गो 50 गो 100 गो जेतनी जुड़ल आदमी देला हमार नाश्ता आई है ढोलक गाना बजाना दुगो लवंडी होई असन हंडियो ना चाहिए सो जा लवंडी अच्छा। हमार आदमी नाचे लगावेला रात भर जगराता नियन होखेला हां होली गावाला ए जता जैसे लागला ना कि एजा का कुल बुढ़िया खखुआइले रहल अरे सब बोरे के बोरे अबीर आवेला होई रंग सब कोई पूरा गांव के भी खेलेला ये से ना कहाला कि बनावा लोग खाना बा अरे आज ही बनावते ना बड़ी खत्म की खाली घूमत रहत आज ही रउर नहीं बनावे दे कह तड़ी कि ना कहतड़ी कि हम बना खा लेबो करी बात जवन मन करी बनाई खाई तब ना के उनकरे बीजेपी के आगे के बोले जाता टे आ सही में जाओ जरा का जानी कैसे बजाओ बाजे तक कैसे न कसू बजाई बस बाजे से मतलब बा त ना बने जा हम जात नहीं गम बुढ़ो खाए के बता खइया ना तो मर जाई हम ए भौजी कह दे कुछ कह दे बाबूजी मां दो खाना द जाओ कहां रहनी जी जाके अपन माई ले नाचे मांगे खाली तैयार बुझे का अपन माई ले मांगे नाच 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 अपन माई ले मांगे पेट में नहीं के गुद्दी खुलत नहीं के बुद्धि जाके अपन माई ले मांगे अरे नाच तन मन हिला दो बजा ये ले गाना जाके अपन बहिया के हिलावाई तू ना हिला सकेलू ना मन ना चल कहां उजे हिले खाली हां अपन नैयर में नाचत रहिन जा पियले में निकाल जी हां पलंग तो हिला दे तो की बुझात है कि छीना बीमा वाले दे दिया हिलावे लिका कि डुमरा वाली चक्कर को धा देले सल भीतर ये गेदा गेदी हां हेते गो बियते गो हाथी गोते गो तार बहनी कौन कहीं के निमन भाई ते हमें बहनिया के बारे में जान के बताई देखना पड़े अपन देखी ढेर भचर मत रण भाऊजी मार देलू ना छका 3 महीने रण में भाऊजी ऊ है रण भाऊजी ऊ है रण माई ऊ है रण बहिनिया ऊ है राउरो माई आधा क्रिकेट टीम छाओ खड़ा कर देले बहिन और सही खड़ा करले बाड़ी जा आ चुप रहो तीवर पियले बाना जा पियले हां तब इला बता के तुम ना कहीं बोली पियले बाना जा बाबा के हमरे से बतिया कहतनी अब देखी ना सोच के खतरनाक के बात धइले बानी हां जौन हो तो देख ले खोल के गरिया तो नहीं धइले बानी खतरनाक गरिया देते बात आपकी पारी बोलन का फिर हमरा भिरी आइले छोड़ देम जान जाई हां जा जौन बुझाई तवन कहत रह टटरात रह सियरनियर हुआ चिल्लात रह मन नहीं के जरूरत पहले अपन पेट देखम तब न देखम भूख लागल बा का करी हो पकौड़ी सकौड़ी खाए के मन नहीं करत मीठा चीज यही से कहने के रुक बटले बा अपन कहां बानी जी कहां बानी का जी एकदम बेलजे बानी रवरा बताई रोवा अपने पेट खाती मरा तनी बुढ़ाऊ का तना हो जले मड़ाई में ले चिल्ला तड़न मोही बात जा दी जा माने रोवा होइसन जवान बानी हमने के देवे जे खाना बताई तो पता ही ना देबे से ना करे सा
तो बहरिया जाके निकली जा। हद बानी जी अपना मरद के मुंह नहीं की देखता लेके आ खा लेनी रौरा। मर्दा का मुंह ढेर देख लिया हाँ तो हनी के देखा सब ठीक बा ना। हमनी के त इन नहीं के सबक सिंगार हमन राउ सुहाग रौआ जानी कहे के ई बात माने उ साल भर के दिन में गरिया दी हम उनकर फर्ज बा गरिया ये देलन दुगो बात दारू पियले बावन त का हो गइल। त मुर्गा ने क्या बना हम मुर्गा का पीस खैनी हां हम जानता नहीं रो पचवानी ओकर खैनी है हाँ। तो ओहि में दू चार गुम करो के दे देती तो कहां से दे देती है तनी प्याज जर का जोर के दू चार गो भइल हवे ओहो में गिरिए गइल हवे अउरी गिर तोरी के सराप लागल कि गिर गइल ह के केतना उ कहतन कि अभियो देखती कि बुढ़िया हमरा ले केतना प्यार करती है। हमारे जब प्यार नहीं खे जाता है के बूढ़ा गइनी ना रो जिंदगी भर प्यार आदमी नहीं के जतावे हम जाना तनी जननी खाली अपने पेट खातिर मरत रहिना तो आप भरोसा बाजी असैनो मानियो कर ना यार यार चल जाबे त लइका उका के उपासे रख दे तो कम स्कूले ना भेज तो कम हैं ए जब बोला मत ठीक बा हां बोले अपना काम बनता भाड़ में जाए जानता हां जी हम तो ढेर बोलते बानी हमार ले हम बतिया हमने के बतिया से रौरा कोनो फर्क नहीं के जन्नी कुछ फर्क नहीं के जब मुहागरा भर पड़ त मुर्गा ले जाके दियो 4 पीसों में से कहां ले बन गुल बाटे अभी तो छौकाता बन कहां से गोइल। हां तब ओही में भूजले रही त दे देले रहती ओही में दुगो रोटियां खा लेले रहती आ दो अब हमर पेटवा में का पचौनी बना के खिया द जा हे तनी मनी पचौनी है मार जाने ओए का उल्टी होके मैदान करब न तब बताइम तोहनी के खाली अपने स्वार्थ के हानि रहुगा बस और पेट भर गइलू घर के लोग खाओ आ चाहे मत खाओ ओ से रहुगा कोनो मतलब नहीं। ना यहाँ के खा लेने यहाँ के पेट भर गुना बस बात खा हां घर में हमारा पेट खातिर बेटा बनेनी पतो खइले बा कि ना पुत भातार खइले बा कि ना बनावे लगो ये रामी का कर तारी गीध बाड़ी अरे तो गीध बानी तो हम अपने बनौनी हाथ से अपने पेट में कोई तो तोहनी के का उहे बनेला 11 बजे मर करतन कि हम करम ने करे खोल त हट गनी किनारे कराई बैठा का कहला में कहला में अंतर ना बा कह देनी हम बनाए तो एकर मतलब एक कनिया हम जाता नहीं हो ना तो निकारा चक्कर में नु बुढ़ाऊ पासे रह जियो ना उनका खराई मार दी जी माने बानी छोटे बुढ़ा का करबू छोड़ दे बुढ़ा दवाई नु चलता है फिर ये आदमी के पैसा के नु दवाई आवता बोलो हमनी के ध्यान ना दियल जे के दी घटोला त ना घटोला बा ओकर नहीं के दवाई चलो करा के रहुआ नु समझाई को हमनी के समझाई घटोला तवन तो हां आजकल होली में कोई भाई बहन ना चिनेला जननी ठीक बना है जब भाषण मत जा कपार तू खाए लगल जा बना के देवे तुम करा के जानते बड़ू रे बुढ़ाऊ के मेहर हनी ना और छोड़ दही अरे बुढ़ाऊ के ई खियले बड़ी चटैले बड़ी ऐसे कामेला करतानी बुढ़ाऊ के रौरा का दी रौरा का जाई भातार के लेके जाता नहीं सूते छोड़ त सुते जा त हमर मर्द का हर जिंदगी वही में बा खइबू आ भातार के जो हबू सुतबू काहे? और भात आ भातार से कभी पेट नहीं राउर भोरा तटुए रौरा ने मरद के मड़ई में ठेल काने पचौनी चापम त काहे ना चापम जैसे तन के बुढ़ावा का चापिलस मोही गरावल बड़ू सा त हमार मरद त हमार मोहे नहीं के गरिया ना यही से खिसने ना देनी का खइले बानी एक पचौनी ना खइले बानी पचौनी त कहियो 10 रुपया दे के लिया के अपन दूध दे के भूज के बुढ़ावा के खिया दे खुश कर ले का जानी कहां छोड़ छोड़ के करैया भाग जाता नहीं जा होली हाला हमरा खीस बरला यही दिनमा एने ओने लागो रहम जा मैं अपनिए कर का दो एकरा हाथ के नीको ना लागेला आ इहे मैं करी है देखा त कनी का हटे ही में जैसे आवत वैसे बना के रख देतनी जकर मन करी खाई जकर ना मन करी ना खाई अब बुढ़ऊ मार बैठ के गाड़ी पर गाड़ी देतन 4 गो आदमी बैठा के लेके गाड़ी दे तड़ी जा हमारा किस देते खियावत नहीं के आदमी खियावत है ये तो बुढ़ऊ खाड़ो बाड़ो ना तो चल गो रतन कहिए चिलारी पर बरिस दिन के दिन में ये न सुनावा मतड़ी जा का भइल हमरा घरवा जे आवत से ही माला तर मन पचौनी बुझाइला माले बुढ़ी दे देले रहती बुढ़ऊ के तो छोट हो रहती खा ले रतन अब ना देली तो बताइए मैं हम का करी हमारे कहते कि मुर्गा भूज के लेके जो बना के माने होइसन जेकरा घर में सास जवान रहते हुए अब पतो ससुर के खाना खियावे के ले जा दुआर पर जब जानते बानी कुन घर अपन कोटा पूरे ना होई तो दूसरा के कहां से खियाई मत जे अपना मरद के नहीं खेते तो बेटी बेटा का जी दी हां त लाज है नहीं के त का करी हम
मैं जतिया लेवे पर लागल बाड़ी। रउओ कहनी घर बन के कहे खातिर का हो जकी दे अरे बूढ़ा दवाई के चिल्लात रह के दुगो रोटिया पुआ वाले के 10 हम खा ली दवाइया खा ली। रउआ देखनी हां बोलेले बम 3-4 गो आदमी दारू पिया तरन जा ओही से कहतन जा जल्दी वो बुढ़ा कम नहीं के हो रोज मुंह त पिएला बुढ़िया के मार ले से रात बेरी। रउआ इकुल का कही? ससुर के हमनी के कौन काम ससुर, बा हाँ, पिया से खा से कुछ करस मुंह वाला काले सुनवा जी हई ना नहीं के मुअल सुकुर आइल बा अच्छा हम तो कहीं बुझा जाला तेरा में तो सुकुरा जाला। हां ओने के ले पिसवा चलाई मैं उठल बा ओई तरे छोदी हो गइल बढ़िया से छोदी दीदी जी आज लगा आज टेला तेल ले बनी हो तटे छोदी तो तन से बुझा जाता ना तले जाके दे देता बताओ साल भर के दिन में घर में कुरकुर करब वो तो ठीक लागी तो ना को बताओ तो कैसे छिलके थी कोई नहीं दादी ई बाटे में बाहर कहां बार बार छोदी छोड़ना तो दुगो बारे बता का हो जाए पहुंची उ पेटावा में पहुंची रही तो उहो ना बाची हो तोप दी मसाला पिसा गइल बा ना पिसा हाँ, से कि ना हाँ। छोटकी पिसालू आओ पिसाइल बा ई तो मैं कट रही है मैं हां बाटे अरे का पिसाइल बा हां बा हम तो पीस के रख देंगे ना हम कहीं कि मिला के रखल हुआ है थिया वाला ना पीस जा दुआर पर जा बुढ़ऊ के पुआ दे लेबो इका पता नहीं जो कहां हो जाई हार टीका पहले बहुत तनी बाबूजी खुश बोले हो जाइयन के गांजा उंजा पी ले बानी भांग पी ले बानी हम ना जाए कौन के हाथ बताओ तो इतना दवाई चलत है कहानी आजकल भाई बहन के देखा सच्ची ना ससुर पता को कहां से चिन्ह जाए यो बात ठीक है कहता रुए बचिया ठीक है कहता रु ज्यादा मत जा रहा है तो ज्यादा गार देवे तो जरूर ऐसे का कहानी के भाई बहन के नहीं काहे ना कही कुछ आदमी कह देता आजकल के युग जमाना में उससे कहली जी के कबो भैया छोटकी के ये भैया आ चलन जा कबो कैसे अपने बहनी ले मजाक कर लेवलन नहीं कुछ कहले ए भाई के प्यार ह दुलार ह हमार भैया छोटे पले से हमनी के लागो रही ना हां ए इसे अन्ना मजाक का हां कर कोई को हाथ में डाला जाता वरना तो ठीक ना बनी छोटा छोड़ दो। छोटा त या के छोटे उठ जाइम छोड़ा दीदी जी हम बना देम करवा गोरी छोटा हां तनी मनी तार बनावल नहीं की खइले भैया खिले बानी दी तार नैयर से पराठा रे त ना खइले रही आलू के पराठा तोनो को लागे छोड़ा हो नहीं छोटको आय ये गाना चलता कॉपी उघारे रंगवा डाले भाता रे वो किसन गाना हो का जानी रउरे सुनता नहीं उघारे नहीं बूढ़ी गावेली बूढ़ी आई वो माय सासू माई गावेली बोला हां ना कम ना होई ना कम नहीं है तना बाटर परिवार भवन कम होता है नानी हमारा कम लागत है तनु एक आदमी चलाई नु तो दुइयो पीस में से तन तनी काट के खिया दी आदमी उठा के खाई तो उ खत्म न रही तो कमे हो जाई मेन बात ना मेन पिसावे आदमी ले लेला अपना से आज तनी अच्छी लगा बताओ और रखिए निकाल के लगा बताओ एक आदमी दे ढकेला तनी अच्छी लगा बताओ कने खाइल बटे बूढ़ा उमर भूखाइल बन कौआइल बन यो लेकिन खूब बोलेली टिउ मेन पिसावा तो ही खात हुए से जाना तारू ये लेके बुझत के तनी छोटा का अपन डिजावल निकाल के बजावेला हमर चाची ले लेली हमर भौजी खूब झगड़ा कर देले रही कि जौन खाए ना तो हम ना खाए खा मोटा के गा दारू मोटकी हो जाइया आते ना रही कहिया? देवा ए हट जा छोटको एगो होली के गीत गावल जा भौजी ए तोरा पुछाई गोरिया कोई के सिंगार गाना में पिसली हरा दिया गोरिया कोई के सिंगार गाना में पिसली हरा दिया कहां के सिलावट कहां ओजे बूढ़ हो जे छटपटाइल बेटे कइला खाती के आ तहन नटंकी कइला राउर भरल न तसली राउर पेट पूजा हो गइल बनू ठीक परई बनी त बन जाई भरल न छोटको है ने अब नीचे उतारा हां उतारा लाम बाड़ू तू चढ़ जा तारू बुझाता टकी कोठा पर अरे ढेर मत चलाई जी ओके ढक के रुक ई ओला टपला तबे नु हो गइल बा हां खइबू हमरे कमरा पे अरे ढकी ना हमरा तो लागता कि आज के करे जी तोहरे पेट में जाई तनी नीमक छिरी के दे तो सब बुढ़वा ते होंगे ना खाली पूछा ताई बार ना हो देखी दीदी चाहे तो हो गइल बा कोड़ावा
तो पता छोड़ मत गिजा निमन टोना लग जाई अरे काना दादा हमारा ओखिया न खाली सरे माई मेरे तो बुझाता नहीं कि कहां के बाटे का है चित्रकूट जाई ओहो हाय चमका त मम्मी जी अच्छा ई चमका त थरिया बा कूट जाई चित्रकूट जाई आई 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 ना मुंह देखावे आई ना के बनल बा कि ना बस खाली चुहानी झाकी ना केने बना के धोइले बैसा आ तब छुपा उठा के आई कटोरी लेके आवत नहीं करे जे त निकाल के देम तो रुक के आवा देतन आवा असल है का हे भगवान हमारो घर के आदमी हाथ में बड़ा त कैंची पाओ लेकिन काम एगो आदमी नहीं खे करत खाली गिनावे के बाकी क गो गोतनी बाईसन 3 गो 4 गो बाईसन काम 1 रुपया के नहीं खे कैंची से बढ़ के केहू नहीं इनका कहत रही कसो होली में तू नैहर अपना चल जी हा ना गोइल है कहां पर नहीं हर जगह जी होली देखल जाला लो 2 साल होली ना देखल जाला मने उ है कि जोन गइली है उ रहली नया नहर ऊ तो कहले मेरे गांव में ना सहेला रवा चुप रही रवा मत बोली बच्चा बच्चा चुप रही उहे हां बाटे के हंसुआ का बियाह देखा तनी